बस भाई, thank you. यो के? म्हारे गोसे चोरी हो रहे हैं अड़े तै। आए मौसी, एक बात बता, उरे तै गोसे लेके जावे, तेरा नू का नू बिटोड़ा पड़ा, अपने बिटोड़े में तै क्यों कोनी लेवे तू गोसे? मेरा नाम लेण की जरूरत नहीं सै। मौसी, झूठ क्यां तै बोलण लाग रही सै? मन्ने तू देखी अर गोसे घालती। इतनी झूठ ना बोले, गोसे उथलण लाग रही मैं। के के गोसे घाल लिए मैं? बेशरम। ए सुणे, बेशरम होगी तू, मैं ना सूं, समझ गई ने? तेरे थोबड़ी तोड़ दूंगी, अड़े कणी माची तै गेर के आड़े छड़ दूंगी। तेरे में इतनी हिम्मत कोन्या, न्यू मत सोचे। मेरी सासू ना बोलती तो तू मेरे स्यामी बोलेगी? मेरी सासू तो भोली सै। हाँ, भोली सै। हाँ, सै भोली। जाणू सूं मैं मेरी बाहण नै। म्हारी बाहण बाहणां के मन पड़वाओगी के तू? मैं क्यां नै मन पड़वाऊं थी, मैं तो साची बात कहूं सूं। जब तै आई सूं ना, जब तै तेरे लक्षण देखणे लाग रही सूं। क्यां के लक्षण देख लिए? तेरे मारूंगी सपाड़ खैंच के, आड़े चल जाएगी। हाँ, न्यूए मार देगी, खुली पड़ी सूं, कोई आके पीट जाओ। मेरे माँ बाप ने या शिक्षा ना दे रखी है कि तू जाके पीटिए अगले के। तेरे माँ बाप ने आए, के खड़ा मचा रख्या सै? के हो गया बेटी? तू ना आवे ना तो या इब ती मन्ने मार दे रे। एक बात तो सै ज्ञान, मैं तो भाण की मेर में मर गई, पर तेरे तो द्वेष भावना ए बहुत सै भीतर में। एक बात तो बहन आपकी भी सै, हैं? शर्म कोनी आंदी आपने भी इसकी मेर लेण देणी? या क्यूकर बोलण लाग थी मेरे स्यामी? मन्ने के शर्म आवै थी? तो मेरे आली बहू नै तो बितवाड़े म्ह अर गोबर म्ह अर लीकड़े म्ह अर खेत में घसीटी जा, अर तेरे आली नै तू कालजे कै लगाई बैठी रह, तन्ने तो आणी चाहिए थोड़ी बहुत नू लज्जा, अक मेरी बड्डी भाण की बहू सै या। ये शर्म तो मार गई मन्ने, अक बड्डे हो। मेरी बहू तो आवै कोनी बेबे काम, ना तो कदे गोबर का करया, ना कदे खेत का करया। अरे इसने ले आई तो के घिस गया इसका किमे? माँ के पेट में कोनी सीखा काम कोई भी। अच्छा, सिखाणा पड़या करे सै। लगांदी क्यों ना तेरी बहू नै गोबर बारी कै? अर बात सुण ले, आज तक मेरी बहू नै नहीं लियाओगी। बेबे, कसूर तेरा कोनी, जब तै या बहू आई सै ना, जब तै तेर मेर घर में होगी सै। इब तन्ने मैं प्यार तै समझाऊं सूं, अर मेरी बात ना भेजे में गेर लिए। अच्छा, मेरी बहू सै या, नौकर कोनी इस घर की, ठीक सै? तो मेरी भी तो बहू ए सै, वा के नौकर, वा घर का काम करण लाग रही बेबे, इसी बात करे। जा ना हड्डी काढ़ी, चले। देखिए, इननै शर्म ए कोनी आंदी ना, न्यू ए कोनी देखे ना। न्यू तो कोनी कहो अपनी बहू नै, अक भाई काम करया कर, तेरी मौसी सै, स्यामी ना बोलिए। या बेबे तो नाश करवाओगी। बाबू, ये धंधे आली सोच तो ली, हाँ। पर जितना रुपया लगेगा उतना बनता तो कोनी कितोड़े तै भी। थारी पिलसण पे भी लोन ले लिया, उसमें भी ना बात बनी। तो भाई, अपनी जमीन पे देख ले, उसमें तो बन जाएगी। गया था, जमीन की बात करी थी। हाँ। अपने जितनी जमीन हो ना, उसमें ना पूरा पाटै, फिर ना ही तोड़ के रवांगे, ना तोड़ के, वो आध बिचला काम रह जाएगा। अच्छा। तो फिर के करया जा भाई, थोड़ा छोटा काम छेड़ दियो और तो के इलाज सही है? छोटा काम छेड़ी फायदा तो कोनी बाबू, करो तो सुथरी ढाल करे। मार्केट में देख लियो ना, और जो कर रहे हैं, कुकर बैठे हैं मुंह लटकाई। तो भाई बता इब इलाज भी के सै, मन्ने तो पिलसण की भी कह दी, जमीन की भी कर ली, इब तो फिर एक ए चारा बचे, के तो या जमीन बेचे काम शुरू हो। बाबू, जमीन बेचण की के जरूरत सै? अर एक बात बताओ, जै अपणे अपणे हक पर लोन लेवां हां, तो ए कम पड़े है ना। अपणी बुआ और की साझे की भी तो सै जमीन, वा तरवा ल्यो, फिर सारी पे लोन हो जाएगा अर सर जाएगा इतने में तो। हाँ, नू करी तो करे बन जाएगी बाबू बात। मेरे दिमाग में तो पहले भी आई थी, फिर मैं नू जिक्रा ना करया, मखा बाबू नू सोचेगा कि मेरी भाणां खातर वो करें ये तो। तो इसमें जिक्रा के भाई, कर लूँगा मैं तेरी बुआ धोरै फोन, वो तो पूछ के जो राजी हो जाएंगे तो करवा लेंगे। एक बात बताओ ना बाबू, राजी नै वे क्यों नाटेंगे? और कौन सी छोरी है जमीन जो गेल लेके जाओ, हक तो वो म्हारा ही है ना। हाँ, बात तो या भी सही है, करके देख लियो ना तम बात। नो फिर किते किते कोनी हांडना पड़ेगा, एक ए जगह बात बन जाएगी। चल, मैं कर लूँगा दिन में फोन तेरी बुआ धोरै, ठीक है? रोटी घाल दूँ मैं? बतला, हाँ, घाल दे बेटा। ले, मैं थोड़ी बार हांड के आऊँगा बाहर में। ठीक। कर लूँगा मैं बात उनसे, हाँ? ठीक है। और वो कराएं कोशिश। वो जो उसका भीतर का काम करवाना है दुकान का, वो भी देख लियो तम। वो तो मिस्त्री धोरै जा के आऊँगा, फिर भीतर की करवाए देंगे, उसकी फिटिंग जो करानी। ठीक सै। वो मेरे भाई का फोन आया था जी। अच्छा, के कहता? बुलावे सै वो, जमीन तरवांदा होगा। तुम बताओ ही। बताना के है? अगले की जमीन सै, बालकां के नाम तरवांता होगा। ठीक सै, के बात होगी? वो छोरा काम कुम करण की कह है कि लोन लान लेंदा होगा। हाँ, तो फिर सही है माँ, अपना उसमें के साझा है? ना, कोई में साझा कोनी बेटा, उनकी जमीन। सही कह है माँ, छोरी का तो पीहर ते चाल्या करे काम, वाणे थाणे, सुख दुख, सब किमे तो पीहर आले करेंगे। जब हम उनकी जमीन लेके बैठ जावेंगे तो अच्छा थोड़ी लगेगा। हाँ, और के बेटी, अर गुल्लू का शुरू ते बिजनेसमैन आला दिमाग रहा है, नौकरी नाकरी कोन्या करे वो। कोई काम धंधा करया चाहता होगा। ठीक है अगला। बाबू, चाहे बिजनेस करो, चाहे बेच के खाओ, आपने अपना फर्ज निभाना है। अच्छा, ठीक बात सै बेटा। तेरा एक आधा फर्ज और भी किमे बणता होगा बेटा, किमे काम धंधा तन्ने भी देख लेणा चाहिए। देखण तो लाग रहा बाबू। फेर भाई लागेगा कदे। तो ये पढ़ाई पूरी होई सै छोरे की, फार्म फुर्म भरे सै, लाग जाएगा, क्यों टेंशन ले रहे हो आप? कोई बात ना, मैं टेंशन कोनी लेता। बस तो फिर। मैं तो न्यू कहूँ कि बेटा भरता रहिए, कदे इसा है बेटा, आजकल बालक इस उम्र में बिगड़ बहुत तावले जाया करे सै। देख ले मन्नू, टोके जा बाबू तो। इसा लागे है आपने, अपना छोरा बिगड़ जाएगा? किसे ना लाग्या करे, पर वह बिगड़े हैं जो, वह भी किसी की औलाद होते होंगे। बाबू, मौसी भी जाती होगी गेला तो, पूछ लियो उनने भी। बेटा, मैं तो पूछूं कोनी, अर तेरा बाबू पूछ लेगा, अर मैं बोलूं ना, मेरे तो सर पर चढ़ जाए जमा। रहण दे, ना सै तू इतनी सूधी। वा तेरी बड्डी बाहण सै, अर ऊपर ते जेठानी, दो दो रिश्ते हैं, उसकी गेल्या तू भी खसिए पाड़े जा सै। हाँ, हाँ, मेरी गलती सारे घर क्यां लागे सै। बिठा ले चालियो। ठीक सै, कोई बात ना, जो काम तू ना करे ना, वो सारे काम मैं करया करूँ, तू भी अपनी जिम्मेदारी समझ लिया कर किमे। बस सुनो के, चलो खेत में चलांगे, रोटी ले आवें, माँ ने तो सारी टाइम लगेगा आज। चलो, करो आइए बाबू, यो काम जरूरी। ठीक सै बेटा, ठीक सै, ठीक सै, कोई बात। ठीक सै बेटा। भूखे मरने लग रहे हैं। ठीक सै बेटा। मारे घूंट? हाँ, मारूंगी घूंट। जा तार तो अच्छे करी सूं मैं तो। जा तो मन्ने पीण दे आराम तै। माँ। हाँ बेटा। किस तरह सुन्नी होई बैठी है? अरे के सुन्नी होई बैठी सूं, उस तेरे मामा का फोन आया था। के कहा था मामा? अरे वो किमे लोन लान सा लेंदे होंगे किल्ल्यां पे, हाँ। जमीन पे, बोले या तरवावांगे हमी, और आ जिए बेबे। तो मैं इब तेरे तै तो सलाह ली बेटा, तू भी चाल पड़िए ना। क्यां तै? तन्ने दिमाग कोनी, ठीक है? एक बात बता, आज का टेम ने देखी, कोई सूधा सै? तड़कै तेरा राह बंद करवा लेगी उड़ै का, या बता दी हूँ। अरे बेटा, पड़े रहेंगे जिसे साहू से, आपां ने के लेणा देणा सै। वा तेरली मौसी भी लत्ते गाभे धोण लाग रही थी, वा जाएगी, उनके गैल पड़ के चली जाएंगी और कर आऊंगी अपना फर्ज पूरा। या तो कदे के चम्बो चाली सै मेरी मौसी तो, छाती के जीभ लाई राखे उनके। मन माने इस काम के भी रुपये देंदे हो, अर जब जा सै, अर तेरे ती आज ती दिया हो तो आज देवे, सुक्की ताड़ेंगे तने। या बात तो ठीक है बेटा, मीठी बिजली तो सै, उड़ै तै भी मेरे पाँव काटण की सोची जा सै, हैं? और ठाडा ढूंढ भर लिया, देख ले, ले लिया कि ना, मेरी ये काट करी जा सै उनके आगे। हाँ माँ, अड़ै भी खसिए पाड़े जा है, अड़ै कौन सी भली रह है, गली में भी तेरी उंगली चुगली लगाए जा सै। और माँ, एक बात बता तू, तेरे ती कदे इनने किमे दिया है? वाणा ठाणा भी कोनी दिया, और सारी हाण इसका बोबा भरी जांगे, और फिर नू कह दे, छोटी सै, म्हारा तो लाड सै। बेटा, कोई बात ना, इब तो देख, यो काम तो मन्ने करणा ही पड़ेगा। और भी रिश्तेदार नू कह देंगे, डूबगी, बड्डी थी, हैं, भाई छोटा था, अरे अपना फर्ज तो मुकरगी। तू चाल पड़ मेरे गैल। कोई किमे भी ना कहवे, अर कहणे आले मुंह ना पकड़े जाया करे, ठीक है? वो म्हारा ऊपर बिजनेस करेगा के? अपना धंधा करो तो अपना घर ना करो। और के, अर बाहणां का तो हिस्सा होया ए करे, वो तो नू है, वे अपनी मर्जी ते नाम करवा दे सै। इब तेरा कहण का मतलब के सै? मेरा कहण का मतलब नू सै, एक तर लाख तो जाणा कोनी। तड़कै ना उड़ै तै तड़े मार देंगे तेरे। फिर अरे, फिर जब कुहाण कोनी होगी, अक ओट बड़ी या पीहर तै ताड़ दी। बेटा, बात तो किते न किते तेरी भी ठीक सै। कौन बुढ़ापा में मन्ने बुलावेगा? पाए मेट देंगे किमे अच्छे कली अड़े तेड़े लाओ सै, किमे उनका मन मोटाव हो जाएगा। या तो मैं कहना चाहूँ माँ, और तू एक बात बता, तेरी बूझ क्यां तै करे हैं? क्योंकि इब तेरे धोरै जमीन सै, और जिस दिन तन्ने गूठा टेक दिया ना, उस दिन तेरे हाथ कट गए, फिर तो तेरे गाम के रूख देखण नै भी तरसेगी। इब सोच ले माँ, तन्ने के करणा है। अर घणी ए करे तै माँ, बेशक जा, अर अगले के मुंह पर नाट जाइए, मैं कोनी करवाऊं जमीन नाम। सही कह बेटी, आगी मेरे भी दिमाग में, नुए करूंगी, पर जांगी जरूर, अर उड़ै जाके ना, अर सीधी कह दूंगी, भाई जमीन नाम करवाऊं कोन्या। हाँ, अर तन्ने क्यां का डर सै? ना, ना, मैं क्यों डरूंगी किमे लेके खा रख्या है? मैं तो बस अपना न्यू थी भाई, बड्डी होण के नाते उन पर कदे दाब ना गेरी, अक मन्ने भी किमे द्यो, और वा तो जाके पसर जा, रोआ रिंगी करके ना फंडबाजी खिंडा के, बो किमे लिया उड़ै तै। हाँ, तो लालची सै ना। तेरी टेंशन खत्म होगी ना? हाँ। दो टूक खा ले और कर ले तैयारी। आज जाणा, तड़कै जाणा है? देखो भाई, इब तो कही ना सै मेरे तै उनने, पर हाँ, जाएंगे इनके गैले, एकली पर जाया कोनी जा बेटा, बस बासा में। आ जाएगा फोन भी। ले माँ, मैं रोटी घाल ल्याऊँ फिर तेरे खातर। हाँ, घाल ले बेटी। देख, मन्ने फोन पे बताई थी, छोरा अपना काम धंधा शुरू करे है, और मेरी जमीन पे भी पाला ना पाट्या, और ना मेरी पेंशन पे पाला पाट्या। तुम जिद कहूँ था कि या जमीन नाम करा दो, हाँ, काम धंधा शुरू हो जाए बड़े सिरे। तो भाई हम के नाट गए, करवा ले, अच्छी बात है, छोरा काम करे है तो। या तो सही बुआ, नी वाए बात है, दर दर भटकणा पड़े रे, आड़े घर के घर में काम सधण लाग रहा जिद। ना बेशक करवा ले, वाले कित्ते ले चाल। एक बात बताओ मने, जब ये किल्ले ना होंदे तो काम कोनी करे तू, हैं? अर जमीन बेचण की चीज हो सै? बावला, दादा लाई चीज है, अर वाडी गाया करे के, धरती माँ हो सै। कौन है? तो के करोगे? और बेच भी देगा यो, इसका के भरोसा सै? इब लोन ले सै, फिर यो कर्जे तारण में उम्र लिकड़ जाएगी। इसतै अच्छा कोई नौकरी की तैयारी कर ले। तो काम धंधा करना तो बता, लोन लेना कोई बुरी बात थोड़ा है सै। काम धंधा सोच समझ के जोड़या होगा बुआ, दो आने बचदे दिखे जिद्दे पां फंसाया है। अरे मकाना पे, प्लाटा पे, जमीना पे, किला पे, इन चीजा के ऊपर गवर्नमेंट लोन देण क्यों लाग रही है? ये न्यू होया करे, भाई कोई माणस अपना धंधा करया चाहवे, बेचण की थोड़ी कह रहे सै। अच्छा। नौकरी में तो इसकी लगन सै कोन्या। ना इतना पढ़ाई में दिमाग चले इसका, शुरू ते ये बिजनेस लाइन में सोच रहा है, जिद करूँ हूँ मैं। लगन तो नू कोन्या ना, वा किल्ले दिखे सै। हाँ बेबे, अभी जमीन तरवाण आए हाँ, किम्मे करो चाहिए, हैं? तू क्यां तै नाटै सै? ए सापण सी, तू तो चुपे रह। बेरा सै मने, या आगे ताई लगा रही है। बुआ, हम तो थारा इतना आदर मान राखां, हमेशा वाणा ठाणा हर चीज में आगे राखां, घर की बड्डी है, अर तम म्हारे खातर या सोच राखो, हम क्यों जमीन बेचांगे? अर भी बुआ, साची बात तो या है, जमीन तो म्हारी सै ना या, फिर छोरी तो तरवाया करें। आए, काल की आयोड़ी ना, तन्ने तो बातें बहुत आं सै, कद सी ट्रक लाद दिए मेरे। और रही बात जमीन की, तेरे बाप का तो कोनी आ रही, वा मेरे बाप दादा की सै। तो या के गलत कहवै बुआ? अरे बेचणी क्यां नै हमने, अच्छी बाबू की पिलसण आण लाग रही, घर खर्चा उसमें लिकड़ जाए। अरे यो भी न्यू है भाई, कट्ठा रुपया लागेगा धंधा शुरू करण में, जिद लोन लेवांगे। भाई, धंधा करे सै ना, तो अपना दम पे कर। आगी समझ में? ये मल्लू गट्टे खाण खातर सै ना, जमीन खातर ना तो लोन लेणे, ना किमे करणा। पायां पे खड़्या हट्टा कट्टा सै, अर किमे ना किमे पायां पे खड़्या होके ना अपना आप करके दिखा। तो साफ साफ तेरा कहणा के है, वा बता दे ना बुआ तू। न्यू कह दे ना बुआ, तेरे मन में लोभ आ रहा है, म्हारा क्यों ठेकरा फोड़े है तू? आ रहा सै, मैं तो अपनी जमीन खुद लूंगी, आगी समझ में? मैं ना जमीन दूं और ना किमे और, और ना मेरे तै कोई बार बार फोन करण की जरूरत है। ये धोले हो रे बुआ तेरे, तेरा दिमाग चल लिया के? कोई छोरी देखी है तन्ने ले जांदी जमीन है? वो बावले आली बात करण लग रही। या बुआ भी तो सही कहण लग रही, तरवा दूंगी भाई। हाँ, या तो पूरी खप्पर भरणी सै, माणस खाणी ला ली इसने तो तू। तो बेबे क्यां खातर राखणी सै, बाप दादा की सै तो आप ही ब्याह दिए थे, दिए। बस है। चक्कर दिया। क्यों भौंकै सै घणी? देखी कोनी इसी भाई की चेली। बुआ, फिर देख लियो, पीहर तै पैड़ मेटो तम अपनी। डट जा बेटा, के बोलण लाग रही है? वो तो सही कहवां बाबू। हमें बोला, इनकी ना दिखता। अरे बोलना। तो चुप हो जाओ, रहने दो थम। अगली की जमीन है, ना दे तो ना सरी, अपनी के में जोर चल रही इस पे। जमीन इनकी कोनी, धक्का हो रही है, सांस लिए तो। छोरी तो हम भी हाँ कर, कितने किल्ले लिए अपने भाइयां के। कोई तो बात लिया, कुण नाटै सै? सारे तेरे की ढाल करवा दे बिजनेस लेके ना। सारे तेरे की ढाल कोनी होंदे बुआ। अरे डट जाओ। डट गए बाबू। रहने भाई, दो। मैं जिसी सूं ना, मैं ठीक सूं, पर जमीन नाम करवाऊं कोनी। आगी समझ में? म्हारी तो तरवा लो भाई, हम तो आए हैं राजी होके ना, ना म्हारे बालक नाटे और खूब खुश होए हैं जब सुनी जिद बात। हाँ नरसिंह, हमने कोई दिक्कत नहीं है, म्हारा जो भी है भाई, भाई कित्ते गूठा टिकवा ले। अरे ये बात भाभी, एक बात बता, बाहण म्हारे भी है, तड़के वे भी अपना हक मांगण लाग जाएंगी, फिर कित जाके बड़ेगी। माड़ा देख लिया कर किमे, सोच लिया कर बोलण तै पहले। मन्ने घणा ज्ञान देण की जरूरत ना सै, मेरे में भतेरा ज्ञान सै। और रही बात वो छोरी लेंगी तो मेरी के एकली की जागी, थारी भी तो जागी, दे दूंगी। हाँ, सही कहो हो, सीखी बाप घर करी आप घर, है ना? ठीक सै, करवा ले। देख कितनी लपर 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 बोलण लाग रही है। बेबे, रहने दिए, मन्ने करवाइए, चला ले हम तो काम अपना और किते गूठा टेक लेंगे। ठीक सै। और साथ देंगे घर तै, किमे बात चिंता ना करो। साथ दियो, और साल दो साल इसने राख लियो, घणी सूधी सै या, और राखोगे न तो बेरा पटेगा तुमने, भांडे नहीं भिड़वा दे तो या। घणे ने भिड़वा दिए। तू कड़े चाली बुआ? मेरा घरां जांगी। हाँ, तो आई तो इनके गेल थी। आपां चली जांगी, घणी मोटर चाल सै। तो सेती चालांगे। रहण दे ने, जा लेण दे ने अगली ने, जब ना बैठ कर राजी है, के करेगी? सारे रात्रि गेल्या लड़ती जागी या। देख लो, आपे मेर ल्यो थे। भाभी स्यामी ना बोल्या कर, बड्डी सै, जिठानी सै। तो मैं तो इब भी कोन्या बोल्या, के करूं? पर अगली भी तो कोन्या मानती। चल रे, अपना तो करवाओ भाई। कोई बात कोन्या, अगली की सोच सै उसी मत इब ताई न्यू सोचा करता, अगला बड्डी भाण सै, माँ का दर्जा दिया करता, अक उसने हम समझाने चाहिए। फिर या तो चाल दे और चाल दी। या कोनी बोलदी बाबू, इसका माँ को टिंगर बोल सै। ठीक है, उसने सिखा के उन्ने चाबी भर के छोड़ राखी है। भाई, वे कागज पत्र ना बनवाया हो तो चाल बनवा लो भाई। ना, वो तो बन रहे हैं, पहले एक बार रोटी राटी खा लो बेटा, रोटी खा ले। हाँ, पाछै चाल पड़ां आराम से। पाछै चाल पड़ां। आ जा बुआ। फिर न्यू चिंता में बैठे क्यूकर काम चलेगा, हैं? करगी बुआ तो जो आपली करनी थी उसने। अरे तो थोड़ा अमाउंट की जरूरत सै। थोड़ा अमाउंट भी आओ किते तै। बाबू कड़े गुट्ठे लगांदा हांडेगा, कड़े कड़े दर दर भटकदा हांडेगा। तो बाबू ने कौन कहे अक वो गुट्ठे लावे? मेरे ले भाई तै बात हुई थी मेरी, मन्ने बताई, मखा भाई बड़ली बुआ नू नू करगी। बोल्या हो जा हाँ बेबे, एक आधी इसी। फिर नू कहता कि मैं करवा दूंगा ओळ सोळ। किसने कही थी तेरे ते जिक्रा करण की उड़ै? अच्छा, इब घर में दिक्कत चाल रही है तो अपणा घरां बताऊं ना। तन्ने तो रपिये मांगे सीधे सीधे। रपिये ना मांगे मैंने, मैं तो भाभी ने अपनी प्रॉब्लम बताऊं थी, बस स्पीकर पे करी थी फोन, भाई ने सुनगी, आप पे फोन ले लिया उसने, और फिर नू बोल्या, तम लोन क्यों उठाओ थे? नू बताओ, मेरे आगे जिक्रा नहीं कर लियो यार, मैं आप पे ओळ सोळ करवा दूं यार। तो अपने दुखड़े कहेगी, अगला तो कहेगा, अरे इस चीज का तो मन्ने नहीं बेरा था, वो करवा देगा एडजस्ट। मेरा पर जी ना ठुकदा उड़ै तै रपिये लेण में। अच्छा, उड़ै तै रपिये ना ठा सकता क्यां तै? वो हमारे अपने ना है? अपने तो सैं, पर वाए बात सै ना, रिश्तेदारी के बीच में रपिये लेना मतलब रिश्तेदारी खराब करना हो है। बुआ आली कर ली ना फिर, एक बड़ की तो होनी थी खराब। यार, तू समझै कोनी तो बात ने, खुद का रपिया खुद का रपिया हो है। तड़कै मान ले नुकसान भी हो गया, ठीक सै भुगत लेंगे, और उनके नुकसान हो गया, कड़ै तै देवांगे, होगी रिश्तेदारी खराब, ना तो किते मुंह दिखाण जोगे फिर। कुछ खराब कोनी, मैं बैठी हूँ, मैं जीऊँ जागूँ हूँ। और मन्ने एक बात बताओ, आड़ै गाम में तै किते है ना अंगूठा टेकोगे, तड़के चाहे भगवान की दया तै बढ़िया काम भी चल गया, नू कहेंगे, म्हारे पै तै पेट हावड़े, सर उलाणा रहेगा। ठीक है, मेरा भाई नू थोड़ी है कि गाम में जाके गोहा मारेगा, अक बटेऊ म्हारे पै रपिये ले गया। तन्ने तो आज असमंजस में घेर दिया, मेरे तो समझ में आ कोनी रही, मेरे तो भाई बुआ वाली बात दिमाग में तै लिकड़ी कोनी, तन्ने या नई बात और बता दी मेरे। इब रपियां में उलझे रहोगे ना, तो काम में ध्यान क्यूकर दोगे? और मैं तो बस इतना चाहूँ कि सारा फोकस तुम अपना काम में करो। आगी बात समझ में? मैं कह दूंगी भाई ने, आ जाएगा। मन्ने तो लगदा कोनी ठीक, जै तन्ने ठीक लगे है, तेरी समझ में सही है, तो ठीक सै कर लिए बात तू। मैंने समझ बूझ ली, तामी मैं आई मुँह के सदाऊं जाणू सूं मैं, रपिये ना मांगे थारे पै किसे पे। ठीक सै तो देख लिए तो बुला लिए। अब बुआ है ना भाई, मेरे तो मन तै उतर गई, मन्ने मत ना कहिए उसका करण की। के तू के मैं दिया तो बाबू बीच में बोल पड़या, नहीं मैं बे टूक से पकड़ाऊं उसने, सारे जवाब आप आड़े दे जाऊं रे, आगे ताण का नाम ही कोनी लेवै रे। घणी बेकार लुगाई लिकड़ी, घणी बेकार। देख, इस उम्र में भी आड़े तेड़ावै उसने। इसका कोनी दिमाग है, ठीक है, मोटा दिमाग की है तो, वो रहे घर ने, उनने भरी है इसकै चाबी, बताऊं नहीं था मैं तेरे तै उड़ै। लोग लुगाई कसूते तेज हैं, किसे मीठे बन के दिखाया करैं, देखा होंगे बैर तो यार क्यूकर बनेंगे। ओ, रींड में आवैं हैं। पड़न दे, अपनी करनी जाएंगे। ठीक है, तो कर लिए तो बुला लिए एक बार, हाँ? हाँ, बुला लो। तड़के बुला लिए, बाबू भी आड़े है, बाबू भी बात कर लेगा और मैं भी। ठीक। आए। हाँ। वो के करया यार मौसी ने? के करया? जाके ने खामखा उनकै रफ होगी, अच्छी बात थोड़ी थी वह। हाँ, एक बात बता, तेरे के दिक्कत हो रही सै? हमने ना देण दी अपनी माँ की जमीन, मामा तै क्यों देणी जरूरी सै? के इज्जत करेंगे फिर वे पाछै उसकी? अच्छा, मतलब इब मैं बोलूं भी ना, जाके ने मौसी मेरी बेतुकी बातां पे लड़काई, कोई बात थी वे? आई जमीन तो भाइयां की होया करे, आज नी तो काल तरवाणी तो थी ए, थम के उड़ै जाके बो के आओगे वे किल्ले? जीजी, मेरी माँ की जमीन सै, चाहे वा बेच के आवे, चाहे खुद बोवे, और चाहे ना बोवे, चाहे ठेके पे देवे, तन्ने के मतलब सै? ना बेबे, चाली देखी, पर तेरे तै तले तले। आए थारे भले खातर तो कहती होंगी मैं, जै आज उनकी जमीन दे आओगे ना, काल नै इज्जत होगी सुथरी इस गाम में भी और उस गाम में भी। और ना सारी जमीन खुद राख ली ना, हड़प ली, तो गाम आले भी न्यू सोचेंगे, देख के इसे जमीन पे जीवे थे ये, के इसे जमीन पे इनका घर चाले था। और घरे चाले हैं जब सही सैं, बूझ करें सैं, जमीन ना नाम तरवाई है तै, जमीन नाम तरवाते देख ली, तेरी माँ नै बुलाना छोड़ देंगे वे। रहण दे। ठीक है। तेरे आगे तो वाए बात सै, भैंस के आगे बीन बजाना और तेरे तै कोई बात कहना, कति बरोबरली हो जाएगी। हाँ, तो सही कहूँ ना, जब थम हमने देख के चिड़ो सो, नाम नाम की न्यारी कर राखी सै माँ ने, चूल्हा तो न्यारा टेक के दिए, सब किमे न्यारा करवावै, जब बेरा पाटै थमने, कंचनी हो। न्यू बता दे, तेरे किमे रहेगा बाकी गात में? कोनी रहेगा। परे नै मर ले, एक तो डोबरे अच्छी तरियां भर लेने दे। सोहनी तरियां तेरे तै तो बात करना भी बेकार है। क्यों? अड़खाई लुगाई सै, किसे की माने तो है। हाँ, तो बोल्या भी मत कर ना, क्यां तै बोल्या करे, तेरे लाल रोवें सैं। मन्ने जरूरत कोनी तेरे जिसी गेला बोलण की, पर वाए बात सै, मैं न्यू सोचा करूं, आ घर में रह है, जिठानी लागे है, ले बोल लूं, के मेरा जी सूखे है। हाँ, जी ए सूखे है तेरा तै मेरे बिना। मेरा तो को सूखता ना, चंडाल। मेरे लखां कुएं में पड़ के मर जा तू। मैं क्यों मर जा? तू मर जा ने, मैं घर तै फालतू कोन्या, अपने घर क्यां कै एक सूं। बेरा ना ये गाडी जबान ला रखी है भगवान ने तो तेरे। भर ल्याई बेटी? ए माँ, भर ल्याई। ठीक करया। ओहो, मैं नू कहूँ थी, के ते चाली ने काजल ने समझा लिए, ना मैं पकड़ के चोटा किसे दिन भीत में बड़ा के मारूंगी। क्यों, के कर दिया उसने? माँ, कुएं पे ये बात करण का के मतलब सै? माँ ने जमीन नाम तरवाणी चाहिए थी, मन्ने ज्ञान दे है, बता। ओहो, सारे कुणबा कै आग लागी के इनकै, हैं? उड़ै भी इसी मीठी मीठी बोलै, अक बस पूछो ही मत ना, करवा दे जमीन भैया की होया करे, फलानी होया करे। मैं तो साफ नाटगी। और बेटी, इन तै दबण की कोई जरूरत ना सै। मन्ने तो अच्छी ल्याई लपेटे में, आपे बोलना छोड़गी। मैं तो नू कहूँ, माँ, इन तै बोलना ही बंद कर दे। के तने यो चूल्हा चूल्हा न्यारा करा, सबके में न्यारा कर दे। सही कह सै, जिब्बे मेरे तो अक्कल में कोनी आई, ना ही ढूंढ में तो बाहर काढ दियूं, उड़ै प्लाट में घेर दियूं ठा के नै, मैं भाण की मेर में मरी गई। पर ईब तो मैं कोई रिश्ता ना रखूं इस खप्पर भरणी तै, या तो घणी बळण लाग गी। मैं फूके जा है, मुंह पे बोलण की वो होती कोन्या हिम्मत। ठीक सै, फिर बहू ने सिखा दे है, बहू तू कहिए होगी बहू आगे, मेरे गैल के पंगे लेंगी ये। मेरे भतीजे की बहू भी सिखा रखी थी, कोना बस सिखाई जा सै या तो। इन्हें काम के है और? वो भी किमे किमे बोली, मैं तो कह दी, चुप हो जा तू, तेरे ना कोई फालतू बात करण की जरूरत कोनी। पर या, और वो राजीव, और तो करवा देंगे, करवा दो फिर। मखा, स्यान करो किसे पे। स्यान करो कि मैं लेंदे होंगे गैल गैल, इसे भल्ले ना चाहिए, फ्री में जमीन नाम तरवा दे आगले के। अरे काजल ने, इसने तो कोई गुर्रिया गैल ले, वो सण दे चून सा, पाट जाएगा बेरा इसकी सासू ने। हाँ माँ, देणे पड़ेंगे लात घूंसे, नू ना माने ये, काबू में ना आवे सासू बहू। सै तो भाण, पर पूरी दाता सींगी सै, खप्पर भरणी, कती खप्पर भरवा के छोड़ेगी। पीहर भी छुटवा दिया मेरा तो इसने। सब किमे छुड़वावेगी, अब डट जा माँ। तेरे तै सही कही थी हमने, हमने तेरे तै सही शिक्षा दे दी ने, ई बात पर बळन उठ रही सै इनके। हाँ, ठीक करया, इब मेरी जमा आँख खुल गी। इब तो बस इसतै कोई रिश्ता ही ना रखां। दाड़ का जाओ और कुआं में पड़ो। मरण दे, और बोले ना तो मुंह तै ही मत बोलिए, तलाकण तै। ना क्या ना बोलणी सै, ढक्कन लिया और इस पर धर दे, किमे पड़ जाएगा पाणी में। हाँ, ले आऊं। सही कही सै, शरीफ आदमियां का तो जमाना ए कोनी। मैं तो सदा ए बावली रहगी। उरे तै भी लूट लूट खाई गई या मने, और पीहर तै भी ले लिया किन्ने, ढूंढ भर लिया तलाकण ने। 3-4 दिन हो गए छोरे नै गए नै, ना तो फोन आया और ना उसने ठाया। मन्ने भी मिला के देखा था, मिलता है कोन्या भाई, टू टू करके अर बंद हो जाए है। बहू ने बूझ, इसने बेरा होगा। काजल, ए काजल। हाँ माँ। उरै आ बेटा। हाँ। अमित का फोन फान आया के बेटा? माँ, मैंने करके तो देखा था। हाँ। काल में तो ठाया नहीं उनने, फिर सवेरे खुद ही आया था। के कहता? माँ, वे देखण तो गए थे अपने दोस्त खातर प्रॉपर्टी, फिर नू बोले खुद कै पसंद आ गई, तो सलाह तो मिला रहे हैं, बोले ल्यूंगा आड़े, बाकी थारे तै पूछे तो पूछ के बता दियो। हाँ बेटी, नू तो बताया होगा, पर कौन सी जगह लेवण की कह रहा है? दिल्ली लेण की कह है बाबू। अच्छा। बेटी, दिल्ली? हाँ। दिल्ली तो बहुत महंगी जमीन सै मेरी बेटी, जोखिम सै ना, सब किमे बटला होके और वो फ्लैट में जा पड़ेगा। बाबू, एक बात सोचो आप, जब आगे जाके हम यो घर बनावांगे तो इसमें भी रुपया तो लगेगा, तो इसतै अच्छा है अपनी सारी कमाई हम उड़े लगा देवां। आगे जाके ना उड़े जमीन भी तो महंगी और होवेंगी, अगर कदे बेचण भी लागे तो डबल रेट लागेगा। बेटी, तमने तो ले भी ली और बेच भी दी, घणे अगाऊ नहीं चलण लाग रहे, सो कोई और जगह देख ल्यो। ठीक सै बाबू। स्याणा, बालकां की खुशी में अपनी खुशी सै। पर न्यू है बाबू, आगे जाके अपने बालकां की परवरिश अच्छी हो जाएगी। बड़े शहर की तो बात ए अलग है, और गाम में फिर भी गाम का ही माहौल होया करे। बेटी, फिर एक बात बताओ, तम आड़े रह लो, बताओ उड़े के करण जाओ हो तम, हमने छोड़ के जाण लाग रहे। एक तो छोरा है, एक बहू सै, कोई घणा बड्डा कुणबा सै। तो छोड़ के कित जावां बाबू, थमने गेली लेके जावांगे हम। बता एकले जाके के करांगे उड़े? थारे बिना किमे है थोड़ी म्हारा। बेटी, हम कोन्या जावां, अर ना म्हारा उड़े जी लागे। म्हारी तो आड़े गाम में जड़ गड़ रही है, हमने आड़े रह लेण दो ना। हमने उड़े वो था, पाथर के, हाँ, फ्लैट के आ रखे, कह रहे हो, पाथर के जंगल सै, हमने कोन्या गया ना उड़े। हम तो आड़े आबो हवा रहणी ए माणस सां बेटी। बाबू, थारा तो जी लाग रहा है आड़े, पर म्हारा तो जीणा दूभर हो रहा है ना। देखते कोनी के थम, कदे तो सासू और कदे बहू, कौन सी भी ना जीण दे रही, उठती बैठती के ताने मारे हैं। बेरा ना के इसके आगे का खाण लाग रहे हैं हम। बेटी, तेरे बाबू ने यो कलेश ना दिखदा, सवेरे लिकड़ के जा, सारा दिन ताश पीटे सै। कलेश का तो आप ही ने बेरा है ना, घर में के के हो रहा सै। अर बाबू, जे हम इस कलेश ने भी नजरअंदाज कर देवें, तो भी हमने जमाने की गेल चालना चाहिए। इतनी तेज गति हो रही है, जे हम आड़े नू घुट के रह जावेंगे, तो आगे जाके अपने बालक भी यही शिक्षा सीखेंगे, जो ये लड़ाई करती रहे हैं। ठीक सै बेटी, मैं समझ गया। बाकी एक बात बताऊं, या बात ठीक है, इस घर में रहे घणी कलेश। मन्ने हितेश ती भी काम बताया था कि मैं टका जवाब पकड़ा कर जानता रहा, उसने न्यू भी नहीं सोचा। अरे बाबू जा लिया, अरे तो चाचा ही थारा सब कम सै, पर लेकिन ना, कती नहीं, मन्नै बेरा बहुत जी दुख पाया भाई, मैं के बताऊं भागवान। बेरा नी के आ रहा इनका तो तीनों का पां तले। कोई बात ना माँ। मेरली बाण है, वा कोन जीण दे मन्नै, न्यू ए या बहू सै, ये बहू नै कोन जीण दे। अर हमने तो चलो काट ली, कोई बात ना, म्हारी तो घणी चाली गई, थोड़ी रह रही है। अर ये बालक, ये आपस में इनके माथे लाल हो जाएंगे। आजकल के बालक सै, जवान सै, गरम खून सै, के बेरा कितना बड़ा नुकसान हो जाएगा। अरे बाबू, न्यू तो देखो थम, इतनी बड़ी चीज करके भी चौड़ी होकर रहण लाग रही है। ऊपर तै न्यू और कह है, हमने तो कति ठीक करया। बेटी। मामा आली? और? ठीक करया, गांव में पूरा बदनामी हो रही सै। और के? फलाने की बेबे ने एक ने तो करवा दी और एक ने कोन करवाई, डूब के मर जाने की बात सही है। मैं राकेश की बहू धोरे जा रही थी कल, वा भी न्यू बोली, आए तेरली बाण ने यो के करया? के बाण कहूँ उसने, जिठानी तो बना ली वा मन्नै। बेटी, ठीक है सै बेटा, कोई बात ना, कोई बात ना, छोड़ इन बातां ने, दिमाग में घणा फतूर नहीं बाड़ा करते सै। अपने जुकर तमने रहना हो, जड़े तमने रहना हो, बेटी अपने आराम ते रह लियो। हमने तम राजी चाहिए, राड़ ते बाड़ अच्छी हो यार, फालतू बोलने की जरूरत नहीं है बेटी तने किसे बड्डे छोटे ते, ठीक सै? ठीक सै बाबू। बेटा, आ जा सै छोरा, हैं? कर लेंगे और सलाह, कद ले चाल लगा। यार चाल पड़ियो, कदे आड़े गाम के लोभ में बैठे रहो। तो ठीक सै। मैं चाय बना लूं बाबू। बना ले बेटा। ठीक है सै बहू। तो चाल पड़ांगे जब, ये भी इस बात का तू बतंगड़ ना बनाइए कदे, इससे बात का लटकी रहे। मैं तो किम्मे कोन बनाऊं, मेरी तो कदे सुनी ना, अरे सुनो ना, ये बालकां ही सुन लेगी, वा बढ़िया है सै। तेरी कद ना सुनी बता, 30 साल हो लिए, तेरी ये ना सुनता आया सूं। मका सारा सामान ट्रक में लद लिया है, तड़के लागी थी, इब तेरा झोला बंद नहीं हो लिया। हो गया मेरा तो। चल माँ। चल बेटा। सारा सामान घाल लिया होगा? घाल लिया होगा, गाड़ी में घल गया ना तेरे बाबू ने, सारा सामान घाल दिया। ठीक सै। जै माँ, तू यो काम पहले कर दे, तो के चला जा तेरा? ए मन्नै तो नू सोची थी, अगले बोल बाले पड़े रहेंगे, पर ना, इन्नै तो अति कर दी। आखिरी में यो कदम ठाणा ही पड़या मन्नै। जिसके पत्ते चाट बहू आ जाया करे ना माँ, वा कदे गाम में टिक नहीं सकती, चाहे कितना ही जोर लगा ले। और उड़ै के टिक जाएंगी। कोई बात ना बेबे, तन्नै देख लूंगी, तू कितनी टिक जाएगी। ए तन लिकड़ो ना अड़े। मैं तो फिर भी अपने सारे ने गेला लेकर जाऊं। अपनी मर्जी ते जावां सां, थारे काढेड़े कोन जांदे, ठीक सै? मेरे छोरे ने ना वो लिया सै फ्लैट। ओ, फ्लैट। फ्लैट उड़ै करिए। ओहो, न्याल हो गए रे पहले। माँ, ओड बड़े बड़े कमरे ना पावां बड़े, ओड ओड घरघुली पावेंगी, यूं मरोएंगी ये। ये पखन्या ही मरण के सै। और देख, इब अपना सारा का सफाई कर ले, हवन करवावांगे और गंगा जल छिड़क दे, बदबू सी लिकड़गी घर तै। सही कहवै सै। अर रात तक रेत पड़या पावैगा इनके बेड्डां तले, देखी तू, सरड़ी थी ना दोनों की दोनों काम करण की चोर। फैशन सामने जिब करे ना काम तो। हाँ। चल, मैं तो संगवाऊं सूं उरन तै, और तू भीतर का सुथरी ही झाड़ू काढ़ के ल्या। अच्छा, ठीक सै। ये फोन में लागे रही हो। क्या दिक्कत होगी? दिक्कत तो सारी ये हो रही है। शालू का फोन आया था सांझ ने। उसका क्या था वो फोन? के कहवै थी वा? कि मैं कहंदी ए तो कोन्या, मेरे तै के बात करे सै, नु कह बुआ तै बात करा दे। माँ तै के बात करेगी वा? माँ तै तो सिखाण की कोशिश करे सै, अक क्यूकर ना क्यूकर जमीन म्हारे नाम करवा दे। बस और तो बस की सै कोनी, ये चाल ए बस की है, असल में तो सै ना लप्पन दूती। सै ए वा तो, अर ना तू नू बता, मेरे तै ही बात कर ले तो घिस जा उसका किमे। तेरे तै तो बात क्यूकर कर ले, तेरे नाम के जमीन सै, जमीन तो माँ का नाम है। मैं तो नू कहूँ शाणा, एक काम कर, वा सारी जमीन अपने नाम तरवा ले, इनका मुंह भी बंद हो जाएगा। आगे ये दोबारा कहने जोगे सै कोनी, और फिर नू देखांगे फोन करेगी अक ना करे। फिर क्या ना करे थी, फिर तो रेंड लिकड़ जाएगी, उन्नै नू बेरा किमे हाथ में सै कोनी, बुला के करांगे। तो शाणा एक काम कर, जमीन अपने नाम करवा के ना ठा के बेच दे। ना, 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 जमीन बेचण खातर थोड़ी होया करे, नाम करवा लेंगे। तड़के गाम में भी रहना सै, के कहेंगे, अक माँ की जमीन बेच आए। तो फिर एक काम कर ल्यो ना, वा जमीन अपने नाम करवा ल्यो, और अड़े लवै धवै कोई प्लाट दिखेगा, उसने बेच के ना वो प्लाट ले लियो। अरे तो नाम भी हो क्यूकरे, माँ तै दाऊं तसल्ली तै बात करनी पड़ेंगी। इब माँ नै तो आप ही नाट रहे हां मामा का नाम कराण नै, अरे इब अपना नाम लेवांगे तो माँ के सोचेगी? के सोचेगी के? बालक सो आप उनके, और फिर वा कित लेके जागी इतनी जमीन ने? चल ले करांगे किमे तो बात करके ना, और ले आऊं कागज बनवा के, यो काम तो ठीक रहेगा। और के? फिर नु आप ही जाया करांगे किमे जमीन का लोभ में, तन्ने भी दे दिया करेंगे दो चार तीळ। और अच्छी फ्री की बनेगी, सही सै, लत्ता कपड़ा चालता रहे, वो भी बतेरा सै फ्री का तो। माए। हाँ बेटा। क्या में लग रही तू आज एक बार? अरे सानी गेरी सै। चल एक बार काम है मन्ने, तहसील में चल मेरे गेली। तहसील में के काम सै? तन्ने बेरा है कोनी के? ना भाई, के बात होगी? सवेरे उसका फोन आया था गुल्लू का, ऐंठ पाड़ा था मेरा आगे। क्यों? उनका आगे का खावां सां हम? उनकी ओड़ का तो खा ए लिया माँ, जमीन नाम कराणा नाटगे ना, दुश्मनी बांध रहे हैं। रो ए जांगे, उनका रोण तै किम्मे ना होवै, अर जमीन तो द्यूं भी कोन्या। बेशक तो वो कितने भी ऊंचे कूदो चाहे नीचे। उन्नै तो मैं आप उछलवा दूंगा, बस तू मेरा कह्योड़ा काम कर दे। वा जमीन है ना तेरे लिए, मेरा नाम करा दे, फेर मैं देखूंगा कुकर उछलेंगे ये। सही कहा बेटा, आज भी तेरे नाम होणी है, तड़कै भी मैं मरया पाछै हांडांगा, कोर्टां के चक्कर काटदा, पहले ही तेरे नाम करवा ली। वो चाहवै नू है माँ, अक तू मरै अर रोल सोल करके ना अपणा नाम तरवा ले जमीन। घणे स्याणे हैं। या तो उनके मन की मन में ही जाएगी बेटा, अर तू चिंता ना करै, मैं इब नहाई अर चालांगे फटाफट, अर करवा करवू की अर फारिग कर। रोवां तो उस दिन के घणे भूंडे ढाळै भींतां कै टक्कर मार मार, जिब तेरे नाम आ जाएगी। या बात तो मन्नै कही थी गुल्लू आगे, मखा मेरा गांठ ना पाड़ै, नहीं पक्का गंडा कर दूंगा। ए बेटा, क्यां नै बहसबाजी करणी अर क्यां नै टक्कर मारणी सै, वो उनका काम सै। पाछै देखिए कितने दिन मीटिंग रखेंगे, अपणा काम आपां कर ल्यां। हाँ, मैं नहा ल्यूं सूं, हैं? ठीक सै। तू इतने रोटी खा ले। ठीक सै। क्या है रुपये? या बचत आई सै बाबू गली काम में। तो धर ले भाई, एक काम करिए, जिसके ले राखे हैं ना, कोई उधार उधूर चुकाणी है, वा चुका दिए इसतै। मैं धर के के करूँगा? ना बाबू, मन्नै तो बेरा कोनी, जो सो ताम सो। मेरा काम सै रुपये कमा के ल्याणा, जिसकी उधार तारणी सै, किसे का किमे देणा है, वो सब ताम देख लियो। मेरा और भी घणे काम में भड़क रही जा, या भड़क मेरे पे झेली नहीं जाएगी बाबू। चलो ठीक सै भाई, नीत करके लाग्या रह। ले बेटा, धर दिए ना, जिसके देणे हैं दे देंगे फिर। अपणा नीत करके लाग्या रह, सुथरी ढाळ काम चाल ले जाएगा। ना, इतनी इतनी बचत आई गई तो भी घणा है काम ठीक सै। तो उतर जागा सब नू आस्ते आस्ते। अच्छा, नू कहूँ, लोकेश मिल्या था, तहसील में लाग रहा। हाँ। ये हितेश अर बुआ जा रहे थे उड़ै, मिले थे उसनै। आ रहे होंगे किमे काम, 70 काम हो माणस नै। नुए ना रहे थे। माँ, नुए ना रहे थे। तो? और जमीन हितेश नै अपणा नाम तरवा ली। भाई, क्यों किसे की भड़क ले है? जिब वा चीज अपणी सै कोन्या, अपणी भी और तो बेचो, चाहे राखो, चाहे अपणी ढाळ लोन ल्यो, किमे भी करो, अगले की चीज, मन्नै भड़क पाला इस चीज की। यो तो डर है बाबू, जो तड़कै नै बेच भी गया ना, इसमें अपणी बेइज्जती है। कोई नू ना कहे, छोरी अपणी जमीन बेचगी, यो कलंक भी अपणे लागेगा। बता, अपणा भी इलाज भी के है, तड़कै बेचेगा तो वो। हाँ, एक चीज तो हो सके है, जो उसकै घणी आग लाग रही सै, तो भाई मैं तो पैसे दे सकूँ हूँ, बेइज्जती तो होण ना दूँ। अगला भाई किसी और तै दे देगा, अगर कोई दुश्मन नै बैठा देगा तो वा चीज तो होण ना दूँ मैं। हाँ, यो ही तो सै, मन मानी इसे तै दे जा, जिस गेल ना बणदी हो, डोले का सारा डोला लागे, तड़कै नै रोज सिर फूटेंगे। इसी चिंता मतना करे, मैं बैठा हूँ। ओके, ये सारी चीज तो पाछै होंगी। वा खोला कोना देती मन्नै तो धार। देखिए म्हारी लात, सारी बाल्टी आई ऊपर मेरे तो दूध की। कोन, तू काढ लिए भाई, काढ के चले बाबू जी। या तो लुगाइयां देख के नू चमकी गई। तम दोनों तो आधी बार घरां रहो, आधी बार कोना रहते। एक दिन मन्नै मारी पाओगे। हम बाकी मैं कोनी, मैं जाऊँ दिखा, मेरे गली चाल पड़ी है, नू अलग अलग आदत पड़या करे, या हाथ लोरी सै बाबू। बिदक होगी हूँ। मैं देखा है, लाला ताली देख देख बिदक जाए। हाँ, अब के बे कोनी होगा। कोई ना, तू अपणी ओड़ की भड़क मतना ले, मैं सुलट लूँगा आजकल, ठीक है? ठीक। काम पे ध्यान दे अपणा पे। ठीक सै। ले बाबू को भी घाल दे रोटी, मेरे भी। सारी बाल्टी खाली धरी सै। के बात है, तत्ता पाणी कोनी करया? तानिया ए, ए तानिया। हाँ माँ। हाँ बेटी, पाणी गरम कोनी करया, तन्नै बेरा सै मैं तो नहा के रोटी खाया करूँ सूं। माँ, रोटी तो तू जब खावेगी ना, जब बण रही होंगी। आए, कोड दिन चढ़ रह्या सै, इब ती रोटी ए कोनी बणाई सै। तो माँ, मैं एक जी के के करूं? किते डांगरां का करूं सूं, किते कुएं पे तै पाणी ल्याती हांडूं सूं, किते फेर झाड़ू पोछा करूं सूं, किते तेरे कमरे की सफाई करूं सूं। मेरा तो सारा काम हो लेगा, जब भी तो रोटी बणाऊंगी। आए बेटी, कद यो पाणी गरम होगा, कद मैं नहाऊंगी, कद वो टीकड़े सिकेंगे, जिब मैं वो खाऊंगी। नू तो देख ले, अगर रोटी खा, पहला काम करण का सो पहला कर ले, पाछै करण का सो पाछै कर ले। माँ, जे इतना तगाजा है तन्नै रोटी खाण का, तो बाहर नै क्यूं हांड कै आवै थी? घर नै मेरे गेला लाग के दो चार काम करवा दे। हाँ बेटी, मेरे पे इस उम्र में काम बणै सै, नीचा होया जांदा ना के मोर नै, हांडण तो नू चली जा सूं, ये पां जुड़ जांगे अर दो चार भायली मिल जा, बतलाया हूँ, दो चार भजन भाजन गा लिया बैठ के नै। माँ, जब तेरी जीभ ना दुखती, एक बात बता, जब मौसी अर थी, काजल अर थी, वे तो करवा दिया करती काम। इब हफ्ता हो गया उननै गए नै, इब मन्नै एकली नै सारा काम करणा पड़ै सै। मन्नै बेरा सै मेरे ऊपर कितना बर्डन सै। ए बेटी, ठीक सै, फेर लिकड़ गए तो काम तो उनका भी बध रहा था, उनका थोड़ा काम था, हैं? अर देख, न्यू काम कर, पहले रोटी सेक दे, मैं रोटी खांगी, मन्ने भूख लाग रही सै। माँ देख, रोटी जब बनाएंगे जब सारा काम निमट लेगा मेरा, इबे काम ना निमटा सै मेरा। अरे मान ले गोसे लगा दिए, दिखे कितना धुम्मा हो रहा सै। वाह वाह, हारा भी लगाणा कोनी आया, सकोड होगी। हितेश, पूरा हाँ माँ। क्या हो गया? कुकर गुमसुम सी हो रही है? हाँ रे, तेरी लुगाई ने कर राखी सूं मैं तो गुमसुम। के बात? एक बात बता बेटा, या सवेरे की अड़क अड़क बोलण लाग रही सै कि मैं काम की कहूँ सूं तो वहाँ पड़ा सै, रोटियां की कह दूँ तो या टाइड की पड़ा सै, के खुआ दिया भाई साथ नहीं तई? इसी तो किमे बात कोनी, मन्ने तो लगदा कोनी माँ, बोल भी सका हुआ। बेटा, मैं के झूठ बोलूँ सूं? जिब तो वो गई सै ना लिकड़ के आड़े तै, तेरी मौसी अर, इसका तो पांख सी लागी, ना तो कोई बात सुणदी मेरी, ना और। हाँ, के सै? न्यू काम मेरे पै कोनी हो, वो कोनी हो। ले मैं बताऊंगा, किमे कोनी पांख लागी, मड़ी मौसी अर गई है ना, काम की दाब बढ़ रही है, इस मारी बोल गई होगी। मन्ने काम बतावै सै, न्यू बता दे, मेरी उम्र सै के, मेरी तो खांसी, जुकाम, बुखार, बीमार रही जा सूं सारी हाण। तो के बात होगी माँ, कर दिया कर छोटा मोटा काम, जब बोझ बाझ का ना होंदा तेरे पे, तो बैठी बैठी कर दिया कर, रोटी टुक्का घाल दिया कर। शाबाश बेटा, या ही उम्मीद थी मन्ने तेरे तै। क्यों, मैं तो काम कर लूंगी, तेरी लुगाई सारा दिन सूती रहेगी, फिर ठीक सै? शर्म आणी चाहिए, तेरी माँ सूं। इसमें शर्म की के बात होती माँ? या एकली रहेगी और कितना काम हो गया, मैं भी तो एक आधा काम करूँ, तू कर लेगी तो क्या हो जाएगा? ना बेटा, किमे ना हो, सुथरी बतलाण सै तेरी तो जम्मा ए, न्याल कर दी तन्ने तो मैं। मैं तो न्यू जाणी बेटा न्यू कहेगा के ल्या माँ, मैं उसने धमकाऊंगा, अर आगे तो किमे ना कहेगी। कितना काम सै भाई, तीन माणस सां, दो गां सैं, हैं, या ले, सवेरे दूध धार का, चाट बाट का करके थोड़ी बखत उठ के नै सारा काम ना दाब ले, सिवासण सै। कोई ना, तो कह दूंगा तो फिर, इतनी छो में क्या ताव है? या सिर पर बैठ जाएगी दोनों के, ध्यान रखिए। हाँ बा बैठ जाएगी, लित्तर मारूं, तू कह दे मैं नहीं मारूं। काम तो लित्तर ए खाण के करे सै या। देख, एक बात बता, न्यू बोली, तू उड़े क्यों गई? थोड़ी सी बार में उड़े बैठ गई सांवतरी हर के, लत्ते लत्ते दिखा रखी थी। बोले, उड़े क्यों गई? डक डक हांडै सै, तेरा तो या जीभ न्यू चालै सै, या तो मन्ने ए सवाल जवाब करे सै, तो बेटा तू सुन लेगा सारी? अच्छा, माँ न्यू बोली है के? अरे उसने न्यू लखण कोनी, बडेरी लुगाई सै, बैठ्या ए करे, भजन कीर्तन करया ए करे। बेटा, मेरे तो सै बर्दाश्त तै बाहर, देख, मेरे तो सुनी कोनी जावे। आगी समझ में? अपनी बंदड़ी ने समझा ले, बस इतनी ए कहूंगी। ए माँ, तू चिंता ना करे, उसने तो ऐसे समझाऊंगा, लेकिन तू बीच में ना पड़िए। देख, जाग क्या ना बोल जा तेरे तै। मन्ने क्या ना बीच में पड़ना सै, मैं तो आप न्यू जाणू यो घर सुथरी ढाल रही जा, हैं? और या न्यू ए बोलेगी, कोई सुनेगी तो के कहेगी, "आई तेरी बहू न्यू बोलै सै।" और गाम में थू थू करवाओगी या, इब देख क्लास लेके आऊँ मैं एक पर। ठीक सै, हाथापाई ना करिए, न्यू समझा दिए। ए भगवान। अरे माँ। हार की कते। तानिया ए, ए तानिया। ए हाँ माँ, के तानिया तानिया लगा राखी सै तन्ने? ए बेटी, वो न्हाण घर में मेरे सूट देखिए, तीन चार कट्ठे हो रहे सैं, तन्ने सारे लत्ते धो लिए, मेरे भी धो दिए रे। तो तू धो ले ने, तू कौन सी इबे बूढ़ी होगी? हाँ ए, और इसते भी बूढ़ी होऊंगी के? काज करण का टेम आ रहा सै। मैं तो न्यू कहूँ तेरी अर्थी बिछ जा, सही रह जा, मैं तो तंग कर ली तन्ने कती ए। हाँ, ये तो के बोलण लाग रही सै? तेरी सासू सूं मैं। हाँ, सासू ना, मैं तो न्यू कहूँ, तू तो कती दुश्मन हो रहा सै मेरा इस घर में। क्यां तै हो रही सूं मैं दुश्मन? और के, अपने आप काम नहीं कर सकती? जब तन्ने आड़े तै झाड़ू काढ दी, तू अपने लत्ते भी धो सकै सै। तेरा मुंह माथा फूकणा पड़े सै, काम करदी रोवै सै जिब काढी झाड़ू। हाँ, तो फिर रोऊं तो, इब मैं लत्ते धोंदी हाणा भी रोऊं सूं, यो भी कर ले अपने आप। तै के कहेगी तो? हैं? घणी सर पे बैठ गई तू, शर्म आती नहीं थोड़ी बहुत? मन्ने तो शर्म आती ना, पर तू जरूर बेशरम हो रही सै, बुढ़ंगड़ किते की। गए खानदान की, कती गई गुजरी सै। हाँ, मैं तो गई गुजरी लाली, तू अपने आप ने देख ले, तेरा भाई तन्ने जात भी कोनी बूझदे तेरी। हाँ, या बात तो ठीक कह सै, सत्यानाशन थारी खातर करया, किमे करया वो मन्ने? हाँ, करया म्हारे खातर, अपने लालच में कर रही सै तू, अक मन्ने टूक मिलते रहेंगे। वो ठीक है। थारा ए भरूंगी, मन्ने कितने जाना सै? वो म्हारा ए भरेगी। माँ, तू न्यू क्यों करे करे मेरे गेले? सारी हाण मेरे तै किमे किमे सुणाए जा। यो के ड्रामा सै? इतनी पाट पाट की पड़े थी, इब के हो गया? माँ, मैंने के किमे कही है तेरे तै? तू है मेरे माँ बापू के बारे में किमे कहण लाग रही सै। ये बात मैं तेरे तै बूझूं हूँ, के ड्रामा आयो? तू तो न्यू कह्या करदी, अक सारी हाण या कलह राखे है, अर मन्ने तो जब भी दिखे है ना, तो तू ए दिखे कलह करदी। अरे, कसूती ए फंडण सै, आग लगाणी, खप्पर भरणी, हैं? इब तो इतनी लड़न लाग रही थी, अर के के करण लाग रही थी मन्नै, अर तै देख दी आंसू टलका दिए। शर्म तो कोनी आंदी होगी माँ, ओड़ बड़ी होके झूठ बोल दी ओड़ी, है ना? ये आंसू झूठे हैं इसके। सारी हाण रोवै मेरे आगे, मैं कोनी मान्या करता, सारी हाण तेरी मान्या करता मैं। अच्छा रे बेटा, या तो घणी सूधी सै, हैं? मैं ले रही हूँ बंदूक। बात वा कोनी माँ, मेरा भरोसा पा री है, इसने दुख होगा ना तड़के, तो मेरे ऊपर बात आओगी। अर तू उस चीज ने समझदी कोनी। हाँ रे, अच्छा तो घर का काम गेली करण लाग रही, अर इब या मन्नै किमे किमे बकण लाग रही थी, तन्नै इसकी जमा ए कोनी दिखदी। एकला काम करण तै किमे ना होवै, इसने बहू नी बेटी समझ ले अपनी। अर जै नुए रह गया ना माँ, तो ये पार ना पड़ै, तै पार हो लिए बात। ठीक है, कै तो इस घर में तू ही रहेगी और कै हम रहांगे। बेटा, किसी बात करण लाग रहा तू? कर ली बात मन्नै, आजा भीतर नै। हे भगवान, पेट के पराया हो गया तो उसने के, वा तो बिरानी सै, उसने तो के कहूँ। अर बेटा, तू क्यों जागा घर छोड़ के? मैं किते चली जांगी ते मर खुर जांगी, और के होगा? आज ना तो तड़कै नै धक्के मार के घर तै बाहर काढेंगे, बेइज्जती करवा के भी तो जाऊंगी। इस तै अच्छी पहले ही लिकड़ ली आड़ै तै। सही सै, लिकड़गी कटी रांद। छाती भर राखी थी बूढ़ी नै तो कती। सही सै, इब किते कुआ जोहड़ मिल जाएगा ना, बड़ा पड़ जा अर मर जा, सही रहवै कती। बेबे, ये रो क्यों है? बैठ। आइए, आइए। सुणो के, आज क्यूकर घर पै आ गए इनने? रास्ता भूल गई के बुआ? लागे तो मन्ने भी इसा ए है। हाँ? अरे डट जाओ। ना बाबू, म्हारे के कोई मर गया है जो रोंदी आवे है? 900 रिये टपकाण की जरूरत ना बुआ। अरे आई के करण, थोड़ा नू बता पहले तो। किसका गोडा मोड़न आगी? हम तो जीवां जागां हाँ। अरे डट जाओगे के? ठीक है भाई ये। के बात होगी, क्यों रोण लाग रही है? भाई, मन्ने तो बहुत बड़ी गलती कर दी, ये जमीन लेके न, अर जिब बेटे ने मैं उकसाई थी। तो कोई ना, तेरी जमीन थी, ले ली तो के बात होगी? म्हारे किमे मलाल कोनी उस चीज का। थारा तो मेरा नशा ना, फिर मेरी तो दुर्गति कर राखी उनने, वा जमीन भी छोरे आपका नाम करवा ली। अर मैं काम में इसी पेल दी, रात दिन निरा तो काम करवावे, अर फिर ऊपर तै आज तो उनने हद ए कर दी, बोले इस घर तै लिकड़ जा। यो तो होना ही था बुआ, इसमें तेरी गलती कोनी, ठीक है? भाई, गलती तो मेरी है। मैंने तो बड़ा ये सबर संतुष्टि करनी चाहिए थी, जो मेरे सासरे मेरा हक था। एक चीज बताऊं बेबे, जो ये छोरी अपने पीहर की जमीन लेके जा है ना, वा जमीन जो उठे तै लेके जा है, वह कितने नात्यां ने खोवै है, नू बेरा? भाई ने वह खो दे हैं, भाभी ने वह खो दे हैं, भतीजा ने वह खो दे हैं। और वा जमीन एकली उठे उठे कोनी जांदी। आपका सासरा आली जमीन ने भी गैल खावे सै वा। अपनी इज्जत खुद मिटवा ले हैं। अर ना तो मन्ने नू बता, भाई के कमी छोड़े है बेबे? अरे थारे ब्याह तै ले, छुछक तै ले, थारे भाती ताईं ले, बड़ भाती ताईं बण बण जाण लाग रे, घर ना आओ सो, थारी इज्जत हो सै, गाम राम भी नू कह, हाँ भाई, फलाने के भाण आ रही सै, चलो देखांगे, मिलांगे उसते, बहुत बढ़िया छोरी सै, हैं? और एक छोटे से लालच पे ये जमीन ने दे के थम अपने बड़े बुढ़िया के भी कलंक लगवा दियो, अपने माँ बाप के मुंह पे थुकवा दियो, हैं? और लास्ट में नतीजा के लिकड़े है? यो ही लिकड़े है जो आज तेरे गैल्या हो रहा है। ये तो होना ही था बाबू। जिस लुगाई का पीहर दिखे है ना गैल न खड़्या, सासरिया की हिम्मत कोन्या, ना औलाद की हिम्मत। अक किमे कह दे, वह भी जिद्दे उनका जबान लिकड़े है मुंह म्ह तै, जिब उनने नू दिख जा है, हाँ, इब इसका मायके का हाथ हट लिया इसके सिर पर तै, जिद उनका जबान लिकड़े है एक हाथ की। सही कह सै भाई, मेरे गेल ते बस भुंडी बन गई, बस बेबुद्धि का काम करके न बैठ गई मैं। तो बुआ, तन्ने सोचनी चाहिए थी, कौन छोरी लेके जाया करे पीहर की जमीन है? बस भाई, घणी मन्ने कहो, ये तेरा ए घर सै, म्हारे किमे फर्क कोनी, ठीक है, रह उरे आराम ते, ये बहू भी छोरा भी सेवा पाणी करेंगे तेरी खूब सुथरी ढाल। ठीक सै, हमने भी घर में कोई आदमी चाहिए था, बढ़िया, तू रह उरे आराम ते। और बेटा सुन ले, कोई सा किमे नहीं कहेगा। हम तो किमे कोनी। ठीक सै, अच्छी ढाल सेवा पाणी करो इसकी और रह आराम ते। एक काम करिए तो बाबू, चालिए टिंगर ने समझा के आवां, उसके कानां ने खेंचां, के बात है? हाँ, करांगे उससे भी बात, उसका अक्कल लागण दो ना, आप आंख हो जाएंगे जिद या महीने दो महीने ना जाएगी ना, आप पे आंख हो जाएंगी। बाबू, तम जमा सही कहो, जब तम जाओगे ना, न्यू सोचेंगे अपने पे भारी हो रही है। हाँ। हाँ। उनको आप आण दो उनने। आप मरोड़ जी कट जाएगी उनकी। ठीक सै, जा भीतर बैठ जा। बना भाई, चाय पाणी बना, रोटी टुक्का करो। बना, चाय बना बुआ खातर आज। दो घंटा दे।